डेमचुल, ए बेटा डेमचुल, उठ ना रे। अभी नहीं उठंव वो, थोकन टाइम में उठहूं ना, अभी थोकन अउ सुतन दे। अरे उठ ना रे बेटा, उठ ना रे, तोर मौसी आगे, तेला लेहे जाबे रे तैं ह रे, उठ। हाय, थोकन अउ सुतन दे ना अम्मा, तहाँ चल दूहूं वो। बस स्टेशन म कब के आके खड़े हे बिचारी ह। ले ना जा जल्दी रे। का? मौसी बस स्टेशन म घलो आगे हवय? हव रे डेमचुल, तेकरे ल तो कहत हंव रे बेटा, ले जा रे बेटा, जा रे जा। अरे, उहू पहुना मन ला ना बिहन्नेच आना रहिथे, संझा नहीं तो मझनिया नहीं आ सके गा, मोर पूरा नींद ला बर्बाद कर देते हैं। अरे जा बेटा जा गा, आके सुतत रहिबे मझनिया कन। तुहू मन वो जब बिहन्ना सुतेच रहिथव ना, तभेच बलाथच अपन बहिनी ला। ओही ला संझा कुन बलातेस त का होतिस अपन बहिनी ला? अरे वो मोर बलाए टाइम म थोड़ी आही। डेमचुल कइसे बात करथस बेटा, ले जा बेटा जा, तोर मौसी ले ना रे। तेकर दाई मस्त नींद परत रहिस हे तेहा। ले बेटा ले जा रे जा। आबे तहाँ मझनिया कुन सुत जाबे, तहाँ सीधा तोला 5 बजे उठाहूं, ओकर पहिली उठाबेच नइ करंव। कइसे डेमचुल, अभी ले नइ गेस रे, आई? देख न गा, अम्मा बिहन्ने ले भेजत हे मौसी ल लाए बर। अरे जा रे डेमचुल जा, महूं ल बिहन्ने ले कहिके फोन लगा डरिस, वही स्टेशन म खड़े हवय। तहू मन गा एक झन लइका हव, तभो ले मोला मारी डरय, इहाँ जा, उहाँ जा, अइसे कहिके। मैं निपोर नइ जावंव, मैं अभी अउ सुतहूं। ले जा बेटा, जा रे, तोर मौसी ल ले ना, ले ले, तेकर ले सुतबे। थोकन अउ सुत जाथंव गा, तेकर ले जाहूं। तैं जाथस धन नइ जाथस रे सारा, नहीं तो के सुधारंव तोला। देख नहीं, बने सीधा सीधा गोठियात रहिबे, साला ला समझे म नइ आवय। ले भइगे, गुस्सा झइन हो, डेमचुल ह तो चल दिस, तहूं ह चल खाना उना खा ले। लेकिन तैं मोला एक ठन बात बता तो। का बात हे जी, का बात हे, पूछ ना। ए डेमचुल ह हमरे बेटा ए धन? तुंहर ऐसी की तैसी। निपोर के हवा, अपने बहिनी असन समझे हव मोला। 17 झन जगह पेट भरात हे वही ह, तोर बहिनी ह। अरे भाई डेमचुल, बिहन्ने बिहन्ने ले कहाँ लेगत हस तैं ह रे मोला रे? सुघर सुते घला ला नइ देच। का दुख ला बतांव रे टेंगना, मोर मौसी आत हे, ओही लेहे जात हवन। अई, त ए स्कूटर म तीन झन कहाँ बइठत बनही गा? कइसे कइसे आबो ओती ले? निपोर, तैं एकर काबर चिंता करत हस? मैं ह तो बनाहूँ, आराम से बनही तीन झन एमा। अरे भाई डेमचुल, एहू मौसी ला बिहन्ने ले आना रहिस यार, संझा आए रहितिस निपोर। अरे देख ना रे भाई, ओही ला तो महूं कहत रहेंव, अब आगे त तो लेहे जाए ला लगबेच करही। अइस तो मरना हे डेमचुल भाई, जहाँ पहुना मन आइस ना, तहाँ घर के मन कहि देथे, "जावा रे पहुना लेके आहा," कहिके। अब एती हमर हालत खस्ता हो जाथे। अउ पहुना मन खाई लेके आथे ना, त निपोर छुए घला ला नइ दे हमन ला। हव रे भाई, तैं एकदम सही कहत हस। अउ पहुना मन घर जात रहिथे ना, त ओकर तीर घला म हमन ला नइ जाए ल देवय, धमकात रहिथे, "तीर म मत जाहा, ओकर दे पैसा ल मत लेहा," अइसे कहिके। अउ पैसा दइयो देथे ना, तेला झट ले दाई ददा मन धर लेथे, खोसिया के, "दे रे, कतका पैसा दइस," अइसे कहिके। वइसे डेमचुल भाई, मैं तुमन ला नवा कूलर लेहे हंव कहिके सुने हंव गा? हव रे टेंगना, लाए हन, ओही म तो सुते रहेंव रे। रात भर ठंडा ठंडा लगिस हे, बढ़िया सुते रहेंव, मजा आ गिस हे। तहाँ ले तोर मौसी आहे कहिके जगा के भेज दिन रे भाई, नहीं त अभी अउ 2-4 घंटा सुते रहितेंव। त हमू ला नइ सुताबे का डेमचुल भाई? ना, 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 नइ सुतान भाई टेंगना, लटपट म तो हमला कूलर मिलिस हे। अउ कहिथस महूं ला सुता ले कहिके, हवा ला छेंक नइ देबे बे, त काबर सुताहूं तोला? देख डेमचुल भाई, अब अइसनहे गद्दारी करबे यार तैं ह। देख भाई, दोस्ती अपन जगह हे अउ कूलर अपन जगह हे, फेर नौटप्पा चलत हे। कूलर के मैं कोई दोस्ती यारी नइ रखंव, है ना? ले रे भाई, कूलर म मत सुताबे त मत सुताबे, लेकिन भुइयां म तो सुते दे देबे गा, चाय ले ठरही साले ल, उही म सुते रहिहंव मस्त। हाँ हो रे, जीव छुटहा, नहीं तो का नाव लेबे मोर डेमचुल के, कोन रहिस हे पाला पड़िस हे, तोला मैं भुइयां म सुते ल दुहूं, आ जाबे। ए टूरा मन कब आही गा? मैं 10 खेत फोन लगा डरेंव, निकल गे, निकल गे, अइसे बस कहिथे, अभी ले दिखते नइ हे। 10 बज गे अउ घाम के मारे मोर माथा तक ह पिरा गे, अउ वइसे भी नौटप्पा चलत हवय। हाय, घाम के मारे हफरासी लाग जावत हवय, थोरकन अउ नइ आही ना, त चक्कर खा के गिर जाहूं तइसे लागत हवय। मौसी, तोला का होगे वो? हाय, हाय दादा, आ गेस रे डेमचुल बेटा, तैं ह कतका टाइम के तोला अगोरत रहेंव रे, दिखतेच नइ रहे, कहाँ गए रहे रे तैं ह रे? का दुख ल मैं बतावंव मौसी, मैं बिहन्ने शाम खोर के तोला लेहे ल आत रहेंव वो, लेकिन मोर ददा ह ना, जा पहिली दारू भट्ठी दारू ले ला ले मोर ले, तेकर ले तोर मौसी ल ला जाबे कहिके भेज दिसे, त मैं का करंव वो? का कहे, तोर ददा दारू पीथे रे? अब तोला मैं का बतावंव मौसी, ओह थोर थार दारू नहीं, बहुत जादा दारू पीथे। दिन भर दारू म बूड़े रहिथे। अउ तैं घर जाबे ना, त ओकर ले दुरिहा दुरिहा रहिबे, नहीं ना, त तोरो पैसा ल लूट लंगार के दारू पी दिही मौसी। एतके दरुहा हो गे हे रे। अब ओकर दुख ल मैं का बतावंव मौसी, ओह अति पैसा मांगथे अउ नइ पैसा देबे ना, त गोक गोक मारथे। ददा, कइसे बेटा डेमचुल, कइसे हो गे रे? वइसनहा तो नइ रिहिस मोर जीजा ह। अब मैं तोला कइसे समझावंव वो? सब टूरी चक्कर हे मौसी, तैं मोर ददा के चक्कर म झन रहिबे, ओकर जगह जादा झन गोठियाबे तैं ह। हव बेटा, हव, तैं बता देस त बन गे रे। चल, चलबो अब। कइसे, बाइक उइक नइ लाने हस का रे? तैं कइसे कहिथस मौसी? मैं बाइक नइ लाने हंव का वो? लेकिन एती भीड़ भड़क्का रिहिस ना, त सड़क के ओ पार म खड़ा करके रखे हंव। चल, चली ओही जगह। ले, बने करे हस बेटा, बने दिमाग हे तोर, एक्सीडेंट हो जाथे तेकर ले वइसनहे ना दुरिहा म खड़ा कर दे कर सड़क के। चल ना रे भाई डेमचुल, कतेक टाइम करबे रे? घाम म खड़े खड़े थर्रिया गेंव मैं ह। एहा कोन हे रे बेटा? एहा भिखारी ताय मौसी, एमन ला भीख नइ देना चाही। जा रे जा, अभी मैं पैसा वैसा नइ धरे हंव एको रुपया। ए तैं ह का कहिथस डेमचुल भाई? कस रे, रोगहा होवा, तुंहर हाथ गोड़ ह बने हवय, कमा धमा के खाए नइ सका का रे? भीख मांगत रहिथा, चल भाग इहां ले। ले चल रे बेटा डेमचुल। ए, रा रे बेटा डेमचुल, साले नहीं तो तैं मोला 5 किलोमीटर दुरिहा में छोड़ के चल देस रे, यहाँ तरा नौटापा में। मैं ह तो लिफ्ट मांग के आ जाहूँ, लेकिन कहूँ तोला पा जाहूँ ना, साले नहीं तो निपटाई दूहूँ रे। डेमचुल बेटा, तोर बाबू सहीच में दारू पीथे का गा? ये बात ल तैं मोर जग झइन पूछ मौसी, झइन पूछ। वो बिहनहा उठही त एक पौवा दारू ओकर टेबल म माढ़ना जरूरी हे, मतलब जरूरी हे। सारा ल भात साग चुरय चाहे मत चुरय, लेकिन ओला एक पौवा दारू चाही त चाही। ददा, ये तैं का कहथस बेटा रे? हाँ मौसी, का पता आजकल का हो गे हे त, पगलाइच गे हे दारू के मारे, दारू नइ मिलय ना त ओला मारथे, ओला पटकथे। एक दिन तो तोर दीदी ल पटक दे रहिस हे, मरत मरत ले बाँचे हवय ओहा। सही म भारी दरुहा हो गे हे तइसे लागथे रे बेटा, मोर दीदी के किस्मत फूट गे काय? हाँ मौसी, सहीच म तोर दीदी के किस्मत फूट गे, बने तोला अपन संग तैं अपन घर लेग जा। लेगहूँच रे बेटा, अपन भाई बंद ला कहिके। अइसनहा नालायक दरुहा के संग म थोड़ी रखेंव मैं अपन दीदी ला। अत्ती घाम करत हे बहिनी, लहक गे रहेंव मैं ह, आहा तरा नौटप्पा के घाम म। ए टूरा डेमचुल ह थोर थार अगर अउ नइ गे रहितिस ना, त मैं होई तिरछितिया जाय रहितेंव, तइसे लागत रहिस हे। गर्मी के दिन हे बहिनी, त नइ घाम करही वो, तहूँ ह अच्छा गोठियाथस। अउ तैं ह जा काय करत हस रे, रोगहा नहीं तो। जा ना अब सुतबे। जा रे जा, मोर बहिनी ला ले आ कहत रहेंव त, सुतन दे, सुतन दे कहत रहे। अब जा सुतबे। तहूँ अच्छा मजाक करथस दाई हो, हई। ए कूलर जगह ले घुंचिया त तो मैं सुतिहंव। अरे बेटा डेमचुल, ए कूलर म ना तोर मौसी पहुना आहे त तोर मौसी अउ मैं सुतबो, तैं जा बाहिर जा, अंते सुतबे जा पंखा उंखा म। ए, मैं नइ जानंव, मैं कूलरेच म सुतिहंव। एक बार म तो ए रोगहा टूरा ह समझबेच नइ करय कुछु चीज ला। ए दीदी, एती तेती के गोठ ला सुन, मैं तोर बारे म काय सुने हंव वो, हई? काय सुने हस मोर बहिनी? तोर घर के हमर जीजा ह दरुहा हो गे हे कहिके सुने हंव, पोट। ये ददा, मोर पोल पट्टी खुलिया, मैं इहां ले भागंव। तोला कोन किहिस हे वो, हई? अरे, हमरे बेटा डेमचुल ह तो किहिस हे, ददा ह बिक्कट दरुहा हो गे हे, अइसे कहिके। राह ले ले, रोगहा ल मैं अभी सुधारत हंव, ओकर ददा ह, हमर इहां के ह, आज तक एक कनिक दारू के बूंद ल नइ चीखे, अउ ये दरुहा कहाथे ओला। ले भाई, ये रहन देबो, अभी कूलर म सुत, पाछू ओला पटक पटक के मारबो दूनों बहिनी।